नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो बबनी सोन। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवेले दे के आतर, देखे में सेक्सी लागे गाल बा टमाटर। माले त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवेले दे के आतर, देखे में सेक्सी बावे गाल बा टमाटर। माली त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। माले त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। बसरे कमर हवे बिया बड़ी सुपर, मन करे चढ़ जाई हम करा ऊपर। जाना तानी बात यार सबे करा बारे में, केतना के लूटले बा इ त मजा मारे में। माली त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवेले दे के आतर, देखे में सेक्सी बावे गाल बा टमाटर। माली त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। माले त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। सर्वजीत गुप्ता के खूबे सटावेले, ओमकार सुनीलावा के दूर भगावेले। हृदय हलचल के करतिया तम, कमलेश गुप्ता के राखतिया मन। माली त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह। आइल रहे नाचे पहले रहे दुबर पातर, अब एकर हो गइल कमर बड़ी चाकर। मजा खूबे लेवेले दे के आतर, देखे में सेक्सी बावे गाल बा टमाटर। माली त लोकल ह गुप्ता जी के ठोकल ह, भीतरे भीतर सहुआन जी के जोतल ह।